अब्बड़ दुरिहा बजार हे। हाँ। अउ चुपचाप जाबो तो बोर नी हो जाबो यार? एकदम ज्यादा बोर हो जाहूँ भांटो मैं, हाँ। है ना? त? तो अइसे कर। कइसे? चल तैं गाना गा, मैं गाड़ी चलात हँव। ओहो, उसने में नी बने। अइसे? तैं अच्छा गाथस, मैं तोला एकदम गात सुने रहे हँव। तैं गाना गा। हाँ, थोड़ा फास्ट चलाहूँ लेकिन। हाँ। फास्ट में। मोला मजा आथे फास्ट में। अच्छा नाचबे। हाँ। तोर बर ले देहूँ रानी, लाली लुगरा, रुनझुन पैरी, सोन के नथली। खाए बेटा? छाती के हाथ ले खाए हँव दई। बने करे रे मोर लइका। मस्त लागिस, पताल चटनी पीसे रहे, बिन मुखारी करे ते। मैं बरस करके पीसे रहे हँव। बरस आज करे हे? यस। अब्बड़ दिन में करे ना। वाह, तोला कहीं लागथे टूरा, रोज दिन अब जात हँव। हाँ। कोचई म ला लहुटहूँ। या। नहीं, त तोर दादा ह तोला कोचई ला लहुटाए बर किहिस हे। त काय किहिस? विकास ला लाने बर किहिस हे बेटा। अरे हाँ, भैया लाने जाना है ना? तैं? हाँ। त तैं एक काम कर। हाँ। तैं मोर चाबी ला धर ले, अब विकास ला लान के आबे जा। त तोर चाबी में दू झन कति कति करत चेकबो। मोर गाड़ी के चाबी गा। हाँ, तोर गाड़ी ला नी लेगों मैं हा। का बे? ओकर आदत बिगड़ गे हे। कइसे रे? यो, कइसे रे कथे? हाँ? काली लेगे रहे हँव। हाँ। गली गली चलात जात हँव। हाँ, हाँ। ओहा सरपंच घर के गाय ला देखिस तहाँ तो। ई बाबा। जाके पेल दिस। यो। अउ मैं बइठे हँव। हत रे, लेड़गा गतर, चलाई बर नी जानों कहिके नी कहस का? तैं तो जानत हस, नी जानों तेला वो। त कामा जाबे? मैं हा मोर टांगा में जाहूँ। ए बुआ, तोर काय टांगा रे? टांगा माने एला काय कथें? टांगो। अइसे करबे तो टांगा। ओहो, दौड़त जाहूँ, दौड़त जाहूँ का? जल्दी जाबे बेटा। हाँ। अउ तुरंत लहुटबे का? हाँ। ले आज चुमा ले दूँ। या, आना, आना। नहीं करबे रे वइसन। तहूँ झन करबे वइसन। काबर नी करों, हैं? मैं हा डोकरी ढाकरी आदमी हँव कहिके खुश के मारे चुमा ले देथों दई। त मैं हा लइका हँव कहिके खुश के मारे दई। चल रे टूरा, जल्दी आबे। अउ नाश्ता बना के राखे रहे। हाँ। भैया सन आबो तहाँ खाबो। हाँ। चल यार, बरसों के बाद भैया आत हे, नाने नाने के संगवारी। बहुत पहिली खेलन, लेकिन ये साल मजा ही दसेला अउ दिवाली। लेकिन पहिली बार आ हँव स्टेशन में। ये दहा पचरी, ये दहा पचरी, ये दहा पचरी। अब कते में गाड़ी आही तो बीच में खड़े रथों, गाड़ी आही पहिली मोर से बात करही त ओला जान दूँ साला। आ रे रेलगाड़ी आ, मोर करा आ। आय, कइसे चिटपोट नी करत हे गाड़ी रे? सिग्नल तो मिल गे हे। हे, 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 हे। ये दिल बेकरार करती नहीं। आँखों में छुपाया मुझको, यादों में बसाया मुझको, आँखों में छुपाया मुझको, यादों में बसाया मुझको, मिलोगे कभी तुम सनम कहीं ना कहीं, तो देंगे तुम्हें प्यार करती नहीं, ये दिल बेकरार करती नहीं। तुम हो खिलता महकता कमल, हम जो गाएं तुम हो गज़ल। तुम हो खिलता महकता कमल, हम जो गाएं तुम हो गज़ल। रखेंगे तुमको निगाहों में, भर लेंगे तुम्हें बाहों में। हम कितनी तारीफ करें, देख के तुझको आह भरे। तुमसा नहीं है कोई प्यारा सनम, प्यारा सनम। तो देंगे तुम्हें प्यार करती नहीं, ये दिल बेकरार करती नहीं। हाँ, कोई कहता है, कोई छुपाता है, कोई कहता है, कोई छुपाता है, अजब हाल देखता है। दिल में एक लड़की का ख्याल रखता है। किसी के दिल में एक लड़की का ख्याल रखता है। कौन है जो तुम मेरे मंसूबा को नाकाम कर मुझसे टकराने की जुर्रत की? आज तक आसमान के परिंदे ने भी मेरे इजाजत के बगैर पर नहीं मारा, और तू जमीन पे रेंगने वाला कीड़ा मुझसे टकराना चाहता है साले। टिटिंग, टिटिंग, टिटिंग। पुष्पा, पुष्पराज, मैं धोता नहीं साला। अबे ओ mister, who are you? I? Who are you? To the headmaster, Government Middle School, Mangrapali, respectfully I beg to say that in supreme form. साले इंग्लिश नहीं जाने कहा था बे? हैं? बे ओए, जबान संभाल के बात कर, समझे? ए, ये मोर गाँव हे। अउ ते जानत हस, अपन गाँव में कुकुर घलो शेर होथे। अच्छा बेटा, मतलब ते यहाँ के कुत्ता हस, है ना? हाँ हो, तोर बने बने मांस ला खाहूँ। पढ़े लिखे कस दिखथस, समझदारी नहीं हे बे। एक ठन रोड हे, उमे ते आथस, उमे मैं जात हों। अरे, मोर आँखी नहीं दिखही तो नहीं दिखही, तोर काबर नहीं दिखही बे? साले। बे ओए अंधवा, कुछ ज्यादा नहीं बोलत हस अब? ए, पंगा नहीं लेना, वरना नंगा कर दूंगा। साला मैं कोन हस ते बे? मैं? ये गांव के मुखिया के लड़का हरों मैं। ये गांव के कुतिया के लड़का? जबान संभाल के बात कर। तब? ये गांव के मुखिया के लड़का हरों मैं। हाँ, तो का इहाँ ते हा साला नेतागिरी करबे? मुखिया के लड़का तो मैं कोन हों तोला पता है बेटा? कोन हस बे? अबे, मैं तो अबे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के समधी। अबे ओए, वो अभी तक शादी नहीं होय, समझे ना? ओकर सेती मोर बेटी ल नहीं दे हों, समझे ना? हरामखोर। ओए, जबान संभाल के बात कर। ए, एक झन कहिके डरवाबे मत, मैं अकेला नहीं हों, मोर संग में मोर भैया है। ओ मिस्टर, मैं भी अकेला नहीं हूँ, मोरो संग में मोर भाई है। अबे मोर भाई हीरो है। मोरो भाई हीरो है। मोर भाई सन्नी देओल है। मोर भाई सलमान खान है। मोर भाई धर्मेंद्र है। मोर भाई ऋतिक रोशन है। मोर भाई रवीना टंडन है। फट गे। अबे ओए। ओकर नाम सुनबे ना, चश्मा फेंका जाही बेटा। अरे बेटा, मैं भी तो देखों कोन हे जेकर नाम इतना दादागिरी करथा। नाम तो बता। मोर भैया के? नाम बता। अबे ओकर नाव देश के विकास, मोर भैया के नाव विकास। समझे? फेर तो का बे? काय झांकत हा? साला चश्मिश। अबे ओए पागल, हैं? जेला ले बर आहस, ओकर नाम हे वही दादागिरी। हैं? माने विकास, अरे यार, मैं तो तोला चिन्हेच नी सकेंव। कैसे? आ गले लगा ले मेरे बइहा। हाँ, मैं बइहा हूँ। मैं तोला नहीं, नहीं, मैं बइहा हूँ। नहीं, नहीं, तोला बइहा कहि पारेंव, बइहा। ए, हैं? भैया, माँ कसम भैया, तोला बइहा, ते चिन्हात नहीं हस यार। कैसे? एकदम बदल गे। काय बात होता बे? नानकन रहे त कैसे एकदम लुड़ू रहे। हैं? का रहे हो? लुड़ू। ओकर मतलब? सिंगल हड्डी। हरा। अब तो एकदम बॉडी वॉडी बना डारे हा। मैं जानत हों ना, ते मैनफोर्स खात हो। चुप! मारों खींच के साले दांत छरिया जाही। हेम पुष्पा पीथा। अरे दोस्त, हाँ। मैं जहाँ रहिथों ना, ओला हॉस्टल कहिथे। अच्छा। और वहाँ एक से एक खाना पीना मिलथे। या? तभी तो भाई आजकल। हाँ यार, सुन ना भैया। हाँ। एक बात बता ना यार। का बात? ते वहाँ रहे शहर में, तो मोला याद करस नहीं? तोर सही पागल ला कोन याद करही बे? हाँ, काला याद करबे, वहाँ तो एक से एक आइटम। अब मैं कैसे दिन रात तोला याद करथों? ते मोर काला याद करथस पहली बता। काला कथा भैया, जिंदगी में नहीं भुलात हों, बचपना के वो अलहन होय रहिस तेला। काय अलहन तेला बता, मोर पहली जानना हे। बाबा, ओतका बड़ा अलहन ला भुला गे। ते बता तो जी पहली। जब सुरता कर, हमन दोनों छोटे छोटे रहेन। हाँ। अउ देवारी तिहार के दिन भैंसी सन एक संघरा खिचड़ी खाए रहेन। कस रे पागल। भैंसा के संग में कोन खाथे रे? हमन खाएन तो जी। अउ रात होय तहन एके ठन खटिया में दोनों कोई सुते रहे। अच्छा, वो दिन। हाँ। अरे। अउ मैं तोर पर पेशाब कर देंव। तहाँ तेहा रिस के मारे मोला एक मुटका मारे। वो तो खाना ही खाना हे बे। अउ मैं हाग डारेंव तेला ते फेंके। अउ हाथ नी धोए, मन माने फेयर एंड लवली चुपरे। हाँ, वो दिन ले गोरा होय हों। महूं उसने लागथे। चुप। याद आथे भैया। याद आथे भैया। अरे चल। हाँ। ते तो ये सब चीज बात मन ला याद रखथस। त ते काला याद करथा? पर तोर भाई काला याद रखथे जानथस? हाँ। अरे हे दोस्त, आज तक ऐसे कोई दिन नहीं हे कि तोर भाई तोला याद नहीं करही। सही भैया। काबर कि तैं तो मोर दिल, तैं तो मोर जान, अउ तिही तो मोर जाने जिगर हस रे। सही भैया। तभी तो कहिथों का? का? ए चल। हाँ भैया। ना धरती म हे कोनो, न कोनो आकाशे मा। न धरती म हे कोनो, कोनो आकाशे मा। न धरती म हे कोनो, कोनो आकाशे मा। लखवा फिकिर करत नहीं रे, ओ कभी गुरबत मा। ना धरती म हे कोनो, कोनो आकाशे मा। ना धरती म हे कोनो, कोनो आकाशे मा। कोई लिखे कविता, कोई लिखे कहानी, कोई लिखे कहानी। मैं तो गीत लिखूं, ना धरती म हे कोनो, कोनो आकाशे मा। जीते जीत मार डारबे भाई मोला ते। मजा आइस ना। अब्बड़ दिन में दौड़ेन ता। ए, अब दाई ला बुलाबे। हाँ, इकर बैठे रह भैया, हैं? दाई कहाँ चल दिस ठउका बेरा कथों। आ जा ना बीनाधारी माँ, भैंसी के दुहैया दाई हो, आके दूध निकाल बे। जल्दी आ दाई, नितन सब ला पर्रू ह पी दिही मैया, तहाँ खा के मही बिलोबो महतारी। मैं हा बीनाधारी माता हूँ। भैंसी में चढ़ के आ। बने करे दाई। ये कर हापड़ दे, बने करे दाई कर। पहली मारबे ओती तो देख। कती? ओती। या। हाय मॉम। बेटा। ये छिरे, छिरे। ए माँ गोंधू छे, माँ गो गोंधू छे रे। का हो गे वो? गोंधू छे। का हा गोंधू छे? बस्सात हे रोगहा हे, हाँ। का हा गोंधू छे कर। कोन हा? कोन बस? विकास सरी बस्सात हे। मोला तो तोर ऊपर डाउट हे। या, कैसे? काबर ते आए हा त माछी मन हाँसत हे। अबे, माछी मन हाँसत हे? देखे तोर बाप पुरखा। वो बस्सात थोरे हे वो। काय त? आजकल काय चलत हे ते नहीं जानत हा। ऐ काय गा? काय चलत हे? काय चलत हे? फोकसा। आई खोकसा। हाँ, मुड़ी ला धरबे। हाँ। खोकसा हे। या। फोक वो फोक, बॉडी स्प्रे, परफ्यूम। ऐसे बोलना बेटा, परफ्यूम बोलना। हाँ, तो वो कहरत हे तेला बस्सात हे कबे बिलई नाक के। हाँ। महतारी ला आनी बानी के नहीं कहेगा? ते महतारी नहीं हो। काय हो? दैया अस। वाह। महतारी या दैया अलग अलग रे। सुन ना वो। काई? देख तो भैया ला। कैसन मोटा हे ना। हाँ बेटा, ओती के खाना पीना हे बेटा, आनी बानी के हमर लइका ह खाथे पीथे गा। लद लद ले मांस ना। हाँ, वाह। बोकरा होय ले 10,000 बेचते। हाँ? ते कैसे मोर लइका ला बोकरा होय ले 10,000 में बेचते कहाथस? बोकरा रहे ले कहाथस। हमार घानी राखन महाराज के जातन, मांस मछली मन मोह कुछ नहीं चले। मस्त दिखत ना। हाँ। या विकास। हाँ माँ। ये दई, आ तोर आँखी में काला लगाए हे गा? अच्छा ये। एकन दे ना बेटा, पेहरू, एकन दे ना रे। हाँ, मटमटी। ए माँ गो, दे ना गो, कथी रे? ओ दई गाड। ई माँ। काले काले मुखड़े में गोरे गोरे चश्मा। पहन ना वो, पहन ना। काहे? काबर, काबर? एकदम मस्त तेहा कमीना कपूर कस दिखथस। ओला कमीना कपूर नहीं कहाय बेटा, ओला करीना कपूर कथे गा। थुथुल। थुथुल। ये दई, धर दे, हम नहीं जानन पहिरे बा। वो मैं राख दे रहा था, है। हाँ, राख दे रहा। हाँ। या, विकास? हाँ, माँ। ये दई, वो हाथ के काय गा? अच्छा, ये? हाँ। ये तो घड़ी कहिथे वो। आई, अब ये हाथ के है। ये तो ब्रेसलेट हरे। आई। ये बाबा। ये काला देख डारिस रे बिलई ह। ये काय रे? ये काय लामे हे ते, हाँ? ये तो कोड़ा मोर पर रहा। ये बेल्ट, हाँ। ये शर्ट, हाँ। ये जींस है, हाँ बेटा। ये जूता है। ये जूता है करे कुत्ता। अनरी। ओदे हरे कुत्ता। आत हे ते हा। वही दे आत। अरे छुनुर छुनुर पैरी बाजे पाँव के। कैसे चुपचाप, कैसे चुपचाप रे? डड़ंग, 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 डड़ंग। अतक सुंदर गाना गाथों, कोई मतलब नहीं है। ओला राख ओकरा। मोला गुपचुप खवाबे के हो त खवाए। गुपचुप खाबे? ता। अरे छुनुर छुनुर पैरी बाजे पाँव के रजरेली टूरी, कजरेली टूरी, गली मा घूमे सारे गाँव के। रजरेली टूरी, गली मा घूमे सारे गाँव के। पैरी बाजे। पैरी बाजे तोर पाँव के, हर पाँव के रजरेली टूरी। पान खाबे, पान। गुपचुप खाबे। गली मा घूमे सारे गाँव के। रंगरेली टूरी, गली मा घूमे सारे गाँव के। कैसे बतावा वो, कैसे बतावा सारी तोला, कैसे बतावा वो। पान खवा दे, अउ तोर दीदी कोनो जान डारही तहन एक झापड़ दिही तोला। अब्बड़ खिसा, ये दीदी मन घर में नइ दिखत गा। चिल्ला नहीं कर, वो माटी में बइठे रही। ये बहू कहाँ जा रहे थे? ए दीदी बहू! आइए दीदी बहू! आइए दीदी बहू! ये दादा मखना बीजा वाला मन होही। आई घूम दे रहा हूँ या, कोनो तो दरवाजा ला खोला तो। आई। ए! ये दादा, बड़े जाने कस लागथे। या, हमर दरवाजा घलू कोन ए वो कहाथे। या, अइते हाँ रसिया। आगे, आगे। आगे हो? हाँ। बने रही तुहर मन के। हाँ, वो जो स्पेशल कपड़ा ला दे। आई लांडा रे वो। हाँ। आई देना था या पहरबो। ए बेटा, मोला पहली दे रे, मोर नाइटी ला दे दाई। ए, दाई। ओए। तो नाइटी जबरदस्त हे वो। इधर दे। काला साम्राज्य हे। वह का हे? ये तो मोर अंडरवियर हे। ये, मोर हा। ये दे तो नाइटी। दे। वो तो नाइटी हे, ओला ते पहनबे। इसने नाइटी। ये मोर अंडरवियर हे, मैं पहन लेथंव दद्दा। बहुत परेशान हों 15 दिन ले। ये बुआ मोर। अरे, ठंडे ठंडे। या, या, या। नहाना ये! तोपना, तोपना रे, तोपना, तोपना रे। ये बाबा, बिन लापड़ के ला कोन आनिस? कैसे? कोन आनिस बिन लापड़ के? काय होगे? अभी मैं तरी में कहीं नहीं पहने रहते हैं। हाँ। तो तुमन दनाक ले नहीं गिर। बे! इला पहनों मैं। छी रे। वाओ, वाओ। कोन गे रिहिस दुकान रे? तो डौका तो गे रिहिस। आय? हाँ, डौका कही त तोला बने लागिस। आय तो आथे। ते गे रहे दुकान? एला धर। ते गे रहे दुकान? एला धर। ये साया ये, ये ब्लाउज ये। ले ना, एला कैसे करबो? ते कहले, एक काम कर, ये दे, ये दे समधी महाराज जाव, अउ तरिया ले नहा के आहू, अउ खा पी लूहू, तहां जाहू। मैं साया ल पहर के नहाहूं, गाँव पर मोला बने कही रे। हाँ, बने नहीं कही, इसने लाने हे तो, हई, टावेल हा तो लगे नहीं, ते कहले नाड़ा हा बने कसही। धर बे लला, वापस करे बरे। एला काबर वापस करबे? ओला कैसे करबे? नी करन वापस। या, त दूसरा के ले आने हन त रे। हम राखे रहबो। ते कैसे करबे? हमर बिहा होही तहाने सुहाग रात के दिन गिफ्ट नहीं। बस। ये वा, ये टूरा के बात ला छोड़, वो तो विकास हर आगे तोला पूछत रहिस। हे। ता? विकास! खुश रहो, मस्त रहो, सुखी रहो। अच्छा ये बता बेटा, अतका दुरिहा ले आथस, कोनो प्रकार के कोई प्रॉब्लम तो नहीं होइस हे? बाबूजी, जेकर संग म खुद प्रॉब्लम, ओला का चीज के प्रॉब्लम? चुप, चुप! चुप बे साले रावण। साले, मैं रावण हों बे? सेम रावण अस ते हा। बे, मैं रावण? रावण तो अस। अच्छा, मैं रावण हों? हाँ। त तोर दई हरे। या, नोनी मंदोदरी। कोन ले मंदोदरी कथे रे? ते। मैं मंदोदरी हूँ? हैं? अउ हैं कहाथे? त तोर मौसी का हे? ए बाबा रे, तिरजटा। मैं तिरजटा सन दिखथों रे? हाँ, हाँ, होता तो। ये तई, रहा तो मैं तिरजटा हूँ बेटा, हैं? अउ विकास काय गा? ओ भाई मेघनाथ। एक आध पौवा हे भाई। कस रे? काय? मैं मेघनाथ। हाँ। मेघनाथ। त ते काय अस? मैं? हाँ? भसड़ंग बली। ए! ओला भसड़ंग बली नहीं कहाय बेटा, ओला बजरंग बली कथे गा। हाँ, त मैं जामवंत हूँ। वाह, जामवंत। अरे वो, ये टूरा के बात ला छोड़, हमन विकास ला काबर बलाए हन, ते बात ला कर। विकास, तोला यूं अचानक यहाँ पढ़ाई छुड़ा के बुलाए के कारण जानथस बेटा? नहीं तो बाबूजी। विकास, तैं जब 3 साल के रहे ना, बचपन में ही तोर शादी हो गे हे विकास। अरे, मैं मजाक नहीं करत हूँ बेटा। तैं जब 3 साल के रहे ना, बचपन में ही मोर दोस्त के बेटी के साथ तोर शादी हो चुके हे। आज वो लड़की गौना करा के लाने के लायक हो गे हे बेटा। एकरे खातिर तोला अचानक पढ़ाई छुड़ा के यहाँ बुलाए गे हे। माँ, ये बाबूजी का बात कहथे वो? हाँ बेटा। मोर अउ बचपन में शादी? हाँ बेटा। पर काबर? तो बाबूजी बिल्कुल सही बात ला बोलत हे गा। ये माँ, हाँ? चाहे कुछ भी हो जाए, मैं ये शादी नहीं करौं, मतलब नहीं करौं। अरे, ए का कहत हस विकास? हाँ बाबूजी, हाँ। यदि ते शादी ला नहीं इनकार कर देबे, तो सोच के देख बेटा, वो बेचारी लड़की के जिंदगी बर्बाद हो जाही। हो बाबूजी, पहले अपन बेटा के जिंदगी के बारे में सोचो, ओकर बाद कोई पराया लड़की। विकास, देख बेटा, ते यदि ये शादी ला इनकार कर देबे ना, तो ये गांव पारा मोहल्ला वाले सब के सब ये तोर बाबूजी के मुंह में थूक दिही। अरे मैं कोनो ला अपन मुंह दिखाए के लायक नहीं रहूं विकास। ओ बाबूजी, जिंदगी मोला जीना है, ना के पारा मोहल्ला वाला ला। एक बार नहीं, हजार बार बोल चुके हों कि शादी नहीं होय, मतलब नहीं होय। एकर मतलब ते ओ लड़की ला नहीं अपनास? नहीं अपनाओं। ए विकास, यदि ते ओ लड़की ला ए घर में मोर बहू बना के नी लाबे ना, यदि ते ओ लड़की ला ए घर में मोर बहू बना के नी लाबे ना, तो मैं दुनिया ला का मुंह दिखाहूं रे शांति? तोर ए लाडला बेटा ला समझा दे, यदि ओ लड़की ला मोर बहू बना के नी लाही ना, तो मैं कोनो मेर जाके फांसी लगा के आत्महत्या कर लूं। मान जा बेटा, मान जा गा। देख तो, तोर बाबूजी का बात करके जाथे, तोला अच्छा लागथे का? ए माँ, ये का बच्चों वाली हरकत करथो? का बच्चों वाली करथो? हाँ माँ, हाँ। बेटा, माँ बाप के बात ला मानना पड़थे। ए माँ, अगर तोर बात हम माने के लायक रहतिस, त तोर हर बात ला मानतेंव, पर ये बात कभी भी नहीं। चाहे कुछ भी हो जाए, ये शादी नहीं होय, मतलब नहीं होय। तोला तोर माँ बाप के कोई परवाह नहीं है बेटा? कोई परवाह नहीं है। तोर आखिरी फैसला है? First is last. तो ते भी सुन विकास, तोर बाबूजी फांसी होके मारे गे हे। अगर वो लड़की ला घर में बहू बना के नहीं लानबे ना, तो मैं जात हूँ बेटा, कहूँ तो जहर खा के मर जाहूँ रे। ए विकास, माँ बाबूजी के बात मानना लइका मन के फर्ज होथे भाई। ए मौसी, हाँ। एक बात कान दे के सुन ले, ते पहले अपन घर गृहस्थी संभाल, ओकर बाद काकरो घर में बीच में टांग लड़ाबे। और रही बात, लगथे तोर समय ज्यादा हो गे, उठा बोरिया बिस्तर, गेट आउट। ठीक है विकास, तोर घर तोर दुआर, मोला का करना है दई, जात हूँ महूँ। रोहन बोहन हो जात हे। हैं? अब ददा मन ह अपन संगवारी संगवारी मन सन में दोनों झन सुनता होके बगर शादी कर दे हे, भैया मानत नहीं, एमे बड़ा लफड़ा हो जाही। भैया, ए भैया। अब तोला का होगे रे? ते तो बात नहीं मानत हस जी। अरे ए चल, ते तो मोर दोस्त हस, ते तो मोर यार हस, हाँ। ते तो मोर हर दुख सुख में काम आने वाला मोर मित्र हस। अब ते बता मोला, कमाबो जी नहीं कि ने? अरे दोस्त, मोरो भी संगी साथी हे, मैं भी कुछ सपना देखे हूँ, मैं भी मोर जिंदगी ला मोर तरीके से जीना चाहता हूँ। ना कि आज एक बचपन के साथी ला मान के अपन जिंदगी ला यूं ही बर्बाद कर दूँ। हाँ ना, ठीक है ना, ते तो तोर मर्जी के मालिक हस ना, तो काबर मानबे बात? चल अपन मर्जी से। लेकिन सुन ले भैया, ददा हा कहि के गे हे कि मैं फांसी होके मरहूं कहिके। तैं हा घलो चल दे, मैं जहर खा के मरहूं कहिके। तब मैं हा काबर तोर सन में रहूं? ते घर में एके झन रहे रह। महूं जात हों, एको ठन सांप ला चाब के मरहूं। अरे चैन, हम सब झन छोड़ के गेन त गेन, ते भाई होके तैं भी छोड़ के जाबे रे। अरे दोस्त, तोला का लगथे कि जे माँ बाबूजी मोला जनम दे हे, जे माँ बाबूजी मोला छोटे ले बड़े करे हे, जे माँ बाबूजी मोला हाथ धर के चले बर सिखाए, का ओ माँ बाबूजी के बात ला कभी इनकार कर सकथंव? अरे दोस्त, दौड़ के जा, मोर माँ बाबूजी ला लेके आ, कहिबे कि तोर बेटा विकास शादी के लिए हाँ कह दिस कहिके। जा रे दोस्त, जा। प्यार कभी कम नहीं करे ना कोई सितम कर लेना। ए, दौड़त दौड़त आबे दाई, नाचत नाचत आबे ओ, संग में तोर बहिनी ला धर के ते लाबे ओ, संग में तोर डौका ला धर के ते आबे। चले आ, चले आ, चले आ। अरे आओ रे। हाँ, हमन तो तोर रे नहीं, आओ रे। बने करे दई, ते जहर ला नी पिए तो। कैसे हो गे? जहर ह खैता हो जाए रहतिस। वाह, हमर मारे हमन मरत हन, तोला हंसी मजाक लागत हे का, हैं? देख तो विकास, शादी नहीं करों, शादी नहीं करों कहाथे, हमर जी कैसे लागत हे, तेला हम जानबो रे बेटा। वो नहीं करों कहात रहिस ते कट गे वो। कैसे? भैया ह मान गे। वाह। हाँ? नहीं, तोर ददा मनाइस त नहीं मानिस, मैं मनाएंव त नहीं मानिस, तोर मौसी मनाइस त नहीं मानिस। हमर तीन झन के बात ल नी मानिस, अउ तोर बात ल कइसे मान जाही रे? ओहो रे, अड़हा बई परान घात हो। जुहा होय रही तेला, केंदवा चरे के दवाई देबे, जुहा मरही? नहीं। तुमन तो उसने करत रहे हो। कइसे? ये दे दई। हाँ। तुमन चल देव ना। हाँ बेटा। मरबो कहिके। हाँ का? त बाद में भैया हा छोंचिस हे। काय के हे? भैरी। हाँ। घर ले तुमन भागेव, त पाछू में भैया हा नी छोंचिस हे। ओला वइसन नहीं कहे। ओला सोचिस हे कथे। त उसने तो कहाथों। हमन नहीं पतियान। पतियाबे? नहीं पतियान। यो। हाँ, एक ठा बात में पतियाबो। कइसे? ते मोर किरिया खाबे त। मैं काबर कीरा खाहूं, मैं टेटकी हूं? या। कीरा नहीं, किरिया गा किरिया रे। कसम रे, कसम। हाँ, मैं भारी पाँव में हूँ, कोसम खाऊं। वाह। अम्मट अम्मट ला। ये कइसे आनी बानी के गोठियाथे? नहीं, त कइसे किरिया खाथे? ये करा या। कइसे खाथे वो? ये करा या ना रे, बदमाशी करेला। ये दे, ये दे दई, विकास ह शादी होय बर मान गे कहिके कहाथे करे। इसने खाथे? हाँ, इसने खाथे। त किसने मिठाथे? वाह। ये दे दई। हाँ। विकास ह शादी होय बर मान गे कहिके कहाथे कहिके करे। वो काय? ते तो कहे। अरे, नहीं लाख। नहीं लाख। ये दे दई, विकास ह शादी होय बर मान गे कहिके का गा। ये दे दई, विकास ह शादी होय बर मान गे कहिके का गा। किरिया खा, किरिया खाए नहीं जरा रे। नहीं, त तोर किरिया खाहूं त तोर मन मारही। यस। ले ठीक हे। हाँ। मैं तोर किरिया खात हूँ। हाँ बेटा। मरबे ते जान। इधर। त लबारी काबर मारबे? हाँ, ले। हाँ, मोला उल्टा लागत हे धान। हाँ, ये ले। हाँ, माँ। हाँ बेटा। तोर चरणों की सौगंध। हाँ हो, दुनिया के महतारी मन के चरण ह तरी डहान रथे, तो एकर महतारी के चरण ह ऊपर डहान रथे। जहाँ चरण हे। हाँ ले। माँ कसम वो। हाँ? मान गे भैया हा। गौकिन। या, या, या। ते कइसे करत हस? ते काय करत रे? ते करत मैं करे। मैं डोकरी ढाकरी आदमी हूँ कहिके खुश के मारे चुमा ले देथों दई। त महूं तो लइका हूँ कहिके ले दई। वाह, मौसी के पाँव परथे। अब तो मान गे ना। हाँ बेटा। अब तो मुंह काला झन ओथारे रहा। हाँ गा। हाँ। आई बनो नी हो। अब तो घर एकदम लागी। हाँ। अब तो घर में। हाँ। बोहो आही। आही दई। लइका के मारे केचरा हो जाही। या। दई, ये कइसे कथे वो लइका के मारे काय? उटपुटांग गोठिया देथे गऊ निवास। लइका के ओहो, ए घर में कुछ लइका ही। हाँ। तो लइका मन केचरा नहीं करही? हाँ, अउ तो लइका मन के मारे केचरा हो जाही कर। आनी बानी के गोठियाथस, आय बराबर खुश लागत हे नोनी। हाँ दीदी। अउ खुश सतवानते दहन जाय, हाँ। कइसे मोला मड़वा नाचे के शौक लागत हे। ये भगवान, ते तो मोर मुंह के बात ला छीन ले दीदी, गऊ के निवास ही ठगो। कइसे वा? मोला अब्बड़ मन नाचे के मन लागत हे। गा? हाँ। काय? मड़वा नाचे के मन लागत हे। हाँ। जांगर थके थके, हाँ। मन झन थके। हाँ। नाचे के मन लागत हे। हाँ। नाचो। या! ये बुआ केंता कोरसू रे तुई? काय ते हा छेरी पीलास? नहीं। दूध ला पी के एकरा कूदाथस। या। कइसे? गाना होही, बाजा होही, त नाचबे कि सोझे सोझे? आई, हो या, हम मन ह भुला जाथन दाई। त कोने गाना गाही, कोने बाजा बजाही, कोने नाचही दाई? ओहो, अक्कर रहे ले मइके म पीला। अतरा? मोर बात ला मान। का बात ला? ते हा हाँ। दुकालू यादव के छोटे बहिनी अस। कइसे? मान लो। त वो कइसे करही? ते गाबे। आई, गाना? हाँ। हाँ, ले चल, मान ले, मैं होत हूँ। ठीक हे। हाँ। ए हा कोचिया डांसर हे। ये? नहीं, मान लो। मान लो। ये नाचही। हाँ। ते गाबे, हाँ। ये नाचही, हो तो गे। हाँ। हो तो गे, करथे। मैं गाना लगा दूँ, अउ ये नाचे बर नाच दिही, त बाजा ला का तोर दादी के लिट्टी हा बजाही। अब वो लिट्टी हा किसे बजाही? त कोने बजाही? अब बड़े बड़ बजकरी तोला नहीं दिखत हे? हई, ते बाजा बजा जानथा? ए, बड़े बड़े फिल्म में बजाए हूँ। हाँ, काय में गा? वो सुने हन ही मौसी। ओला कइसे सुनबो? वो छत्तीसगढ़ी वाला फिल्म वो, काय गा? सुपरहिट होइस, मैं बजाए हूँ। वो हंस झन पदरी फंस जाबे। अरे, तेहा गा? कइसे कथे वो पिक्चर ला? हंस झन पगली फंस जाबे। हाँ, उसने तो कहाथों। ते पदरी के हे। I love you too. अरे! वो मैं बजाए हूँ। अउ हिंदी पिक्चर में भी बजाए हूँ। ए, काय पिक्चर बेटा? अमिताभ बच्चन के। काय वाला गा? वो गंगा जमनी सरस्वती। कहा है? तोर ददा के थोथना जनमे सरस्वती। गंगा जमना सरस्वती कथे रे, ओला गंगा जमने नहीं कहा है। हाँ, त ओमे अमिताभ बच्चन हा जतका जान मुखारी करत रथे, ततका जान कइसे बजाए हूँ। कइसे बजाए? गिदड़ टिंग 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 टांग टुंग ढुस ठिस। टिंग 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 टिंग। त ये टिंग टिंग ह का हे? ये काड़ी ए पेट के। ओला कैसे करथा? ये गा तो सही, कतका बजाहूं तेला देखबे। ले चलो। चलो।